इक रोड दिक्खो, स्कूटी बी फसी दी। एह् नंबला टू पनियार रोड दी हालत। एह् साढ़ा नौजवान, औने आह्ली पीढ़ी, एह् इत्थै फसे दा। स्कार्पियो बी फसी गेदी, इक बेचारे कार आह्ले आए, ओह् बी फसी गे। पर दूई गड्डी सद्दी, रस्सा पाया, फिर उसी बाहर कड्ढेआ। एह् गड्डियें दी हालत ऐ इस कड़े रोड पर। ते जि'नें कुतै पैदल जाना, उं'दी केह् हालत होग? एह् सानू वीडियो भेजे दा ऐ नायब सरपंच ने, ओम प्रकाश होर। छंब विधान सभा दा इक रोड ऐ, खौड़ विधान सभा दा, नांबला टू पनेआ। इस रोड दी हालत दिनों दिन खस्ती होंदी जा दी। एह् बाया डोरी डगेर कप्पा गाला होंदे होई सुंदरबनी बी जंदा। 15,000 कोला ज्यादा घर न जेह्ड़े लोक इस रोड पर डिपैंड न। अगस्त म्हीने जदूं हाड़ आया हा, ओह्दे बाद च एह्दी तबाही होई, अजें तोड़ी बनेआ निं। ते लोक बलगा दे न कि कदूं मंत्री साहब इद्धर बी ध्यान देनगे। ते मंत्री सतीश शर्मा जी, एह् तुं'दे इलाके दा रोड ऐ, एह्दा वीडियो अगर कोई दिक्खै ते भलेआं गै डरदा। ग्रां पौंदे एह्दे कन्नै पुखरनी, लाले दा छप्पड़, पनेआ, डगेर, नाथल, एह् सारे ग्राएं दे बिच्चा रोड जंदा। ते डोरी डगेर दा बाया, डोरी डगेर कप्पा गाला सुंदरबनी कन्नै जुड़दा। इस रोड दी बहुत बुरी हालत ऐ। एह् दिक्खो तुस, वीडियो उत्थूं दे भेजे दे न नायब सरपंच होरें। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून तुसें लेई चलने अस मढ़ विधान सभा च, ग्रां ऐ चौहाना चक्क। उत्थै इक सूआ जेह्ड़ा रणबीर नैह्‌र च आंदा ऐ ते मते सारे ग्राएं च न्हाड़ा पानी पुजदा ऐ। सूए दी बी सफाई होनी ते नैह्‌रा दी बी होनी। पर इस केह्ड़े ग्रां दे बिच जेह्ड़ा एह् सूआ बने दा ऐ, एह्दी हालत दिक्खो तुस। एह् वीडियो सानू बनाइयै भेजे दा भाई साहब ने उत्थूं दा। बहुत बुरी हालत ऐ सूए दी। हून उं'दा आरोप ऐ कि सूआ साफ है नहीं कीता, हो सकदा पैसे बी निकली गे होन, ते पानी बगैर पुच्छे गै छड्डी ओड़ेआ। जि'यां 13 अप्रैल गी हर बारी पानी छड्डदे बसाखी पर, इस बारी हून गै छड्डी ओड़ेआ। ते जो गंद गुंद ऐ हा, ओह् उत्थै गै रेहा पेदा। हून परतियै सफाई नहीं होनी जदूं तोड़ी नैह्‌र बंद नहीं होग। मतलब गेआ अगले सीजन पर कम्म। ते मते बारी ओह् आखा दे, कंप्लेन करी बैठे आं, कोई पुछदा गै नहीं। ते एह् सुरेंद्र भगत होर उत्थूं दे एमएलए न। लिंक जनाब असें तुसेंगी भेजी ओड़गे। पैह्लें एह्दी थोह्ड़ी जांच ते करवाओ कि आखिर वजह केह् ऐ, एह्दी सफाई क्यों नहीं होई, ते जगह जगह पर न्हाड़े पर इन्नी इंक्रोच कैह्ली होई दी ऐ कि अगर अग्गें पानी पजाना बी ऐ ते सूआ साफ होग ते तां गै पुज्जग ना। एह् वीडियो दिक्खो, उ'नें डिटेल च आपूं बनाइयै भेजे दा ऐ और डिटेल बी देआ दे न कन्नै कि किन्नी परेशानी ऐ। माननीय एसडीएम साहब जी, देख सकते हैं हमारे गांव चौहाना चक, जो मढ़ ब्लॉक में पड़ता है, यहाँ की सुएं की हालत। किसी ने इस बार हमारे गांव का 2 साल हो गया ये सुआ निकलवाए हुए, जबकि किसी भी चीज़ से बोलते हैं तो बोलते हैं इसका पैसे नहीं दिया। पिछले साल भी पैसे निकलवा के खा लिए थे। इस बार आप देख सकते हैं कल इन्होंने बिना पूछे पानी छोड़ दिया, जबकि पहले ये पानी 13 बरसात को आता था। इस बार इन्होंने बिना सुए निकलवाए ही कल 4 तारीख को पानी छोड़ दिया, ताकि अपना सच छुपा सकें। मैं महकमे से रिक्वेस्ट करता हूँ कि इसको आके निकलवा दें। ये पानी बरसात के दिनों में लोगों के घरों में जाता है। ये देख सकते हैं, ये सुए की हालत है। कहीं से भी इन्होंने सुआ साफ नहीं करवाया है। मेहरबानी करके चौहाना चक का सुआ चेक करवाएं। धन्यवाद। खजूरिया साहब इस रिपोर्ट को आगे पहुँचाएं। जय हिंद। ओह्दे बाद च ग्रां सुचेतगढ़, आरएसपुरा सैक्टर, चक्रोई दा इलाका ऐ। नायब सरपंच ने उत्थूं दे रोशन भगत होर, उ'नें इक वीडियो भेजे दा कि एह् इक नाला ऐ जेह्ड़ा चक्रोई लोअर वार्ड 1 ते वार्ड 6 दा पानी सारा एह्दे च आंदा ऐ। एह् पूरा नाला जेह्ड़ा ऐ अग्गें जाइयै बंद होई जाना, ते सारा गंदा पानी जेह्ड़ा ऐ हून उत्थै किट्ठा होना। गर्मियें दे दिनें बहुत बुरी हालत होनी। मक्खियां, मच्छर, बदबू, बुरा हाल। और कन्नै जिंदे लोकें दे मकान न, उंदी नीहें च पानी बड़ी जाना, ओह् बी डिग्गना शुरू होई जाने। ओह् आखदे न कि चौधरी शाम लाल होर जिसलै मंत्री हे, विधायक उत्थूं दे, सुचेतगढ़ दे, उसलै उ'नें कम्म शुरू करवाया। उसलै बड़े स्पीड च कम्म चलेआ बी हा, सफाई बी होई, सब कुछ होआ। लेकिन ओह्दे बाद कुछ लोकें आनियै ऐसा पंगा पाया कि ओह् कम्म हून उत्थै उत्थै गै रेही गेदा। अग्गें बिल्कुल बंद होई गेदा, जेह्ड़ी जमीन ऐ ओह्दे च पानी छप्पड़ बनी गेदा, पूरा घाऽ, एरा पूरा जम्मे दा बूह्टे उत्थै। और लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत इस वजह कन्नै ऐ कि मक्खी मच्छर बहुत ज्यादा होई जंदा और बदबू गंदे पानी दी बड़ी ज्यादा ऐ। ओह् आखा दे कोई 300 बंदे दे साइन कराइयै असें तहसीलदार साहब ते बीडीओ गी बी डेलीगेशन लेइयै मिली आए आं। मते सारे लोकें गी कंप्लेन करी बैठे आं, पर अजें धोड़ी कुसै ने ध्यान निं दित्ता। इसलै उत्थै सरपंच, जेह्ड़े नायब सरपंच रोशन होर न, ओह् आखा दे न कि इस नाले दी बजह कन्नै मते सारे घरें दे बिच बच्चे जेह्ड़े न, ओह् बमार बी होने गंदे पानी कन्नै। ते लिहाजा जेह्ड़े मौजूदा साढ़े विधायक न, गारू राम भगत होर, ओह् बी बीजेपी दे न, ओह् थोह्ड़ा इनिशिएटिव लैन, एडमिनिस्ट्रेशन कन्नै गल्ल करन, ताकि जेह्ड़ा नाला ऐ, एह् साफ होई जा ते लोकें गी इत्थूं दा थोह्ड़ी राहत लब्भै। ओह्दे बाद च हून लेई चलने आं तुसें इक होर कठाड़ दा एरिया। पंडित विजय भारद्वाज होरें वीडियो भेजे दा ऐ। कठाड़ टू चौकी चौरा दे बिच पंचायत क्यूर पौंदी ऐ, उत्थै अदनान इक जगह पौंदी, ग्रां अदगान, ओह्दे रोड दी हालत बी इ'यै लेई होई दी ऐ, गड्डियां फसी दियां न। ओह् बी जदूं अगस्त म्हीने लैंडस्लाइड होए के गारा पेआ हा, अदूं दा चकोएआ निं, मलबा उत्थै पेदा। ते जिसलै बारिश होंदी ऐ ना, इत्थै जेह्ड़ी बी गड्डी जंदी ऐ, ओह् फसी जंदी ऐ। हून इक बस उत्थै फसी दी, उसी कड्ढने दी त्यारी चला दी ऐ। एह् उ'नें वीडियो भेजे दा अज्ज दा कि इन्नी बुरी हालत ऐ कि पुच्छो मत। ओह् आखदे मते बारी असें एमएलए मंत्री साहब जेह्ड़े सतीश होर न, उ'नेंगी बोली बैठे आं, अजें धोड़ी साढ़ा रोड दा मसला हल निं होआ। ते थोह्ड़ा प्रायोरिटी पर अगर इस मसले गी लेई जा ते थोह्ड़े लोकें गी बी सुखा दा साह् आवै। रोड जेह्दे उप्पर कम से कम मिट्टी पेई जा, लुक पेई जा, ताकि सर्कल पूरा जेह्ड़ा ओह् सैट्ट होई सकै। केह् करना, गड्डी कि'यां पजानी ऐ, बच्चें स्कूल जाना, कि'यां जाना? बुरी हालात न। अखनूर टू कमाइयां माई रोड ऐ जेह्ड़ा एह् अदगन खखेआल, बड़ा खराब ऐ, बड़ा खराब ऐ। लेकिन नेईं, कोई पुच्छ मंग निं ऐ। इत्थै दिक्खेआ जा निं ऐ, डिपार्टमेंट आनियै मौके पर दिक्खेआ निं ऐ केह् हालात न। हाली बरखां लग्गियां निं ऐ, जे बरखां लग्गन ते केह् बनग? डिपार्टमेंट ने इत्थै दिक्खना चाहिदा आनियै केह् हालात न, केह् नेईं ऐ। कोई जेसीबी जां किश ना किश। असें मुड़ियै उ'ऐ बरसांतियें आह्ला हाल गै। दिक्खेओ हालात, एह् गड्डी फसी दी ऐ, कि'यां कड्ढनी ऐ, कि'यां लेनी ऐ, कोई सुख सुविधा नेईं ऐ इत्थै। ऐ सब, एह् दिक्खी लैओ, लोक कि'यां खड़ोते दे न, स्हाब लाओ। पूरी पूरियां पस्सियां डिग्गी पेदियां न। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, एह् ऐ रजौरी दा। रजौरी दे बिच 3 किलोमीटर दा रोड ऐ एह्, सियोट। उत्थूं दे मोहम्मद अकरम होर न, मुनीर हुसैन, हसनदीन ते हाकमदीन। उ'नें वीडियो भेजे दा कि एह् रोड ऐ, एह्दे आस्तै मते बारी जेह्ड़ा ऐ अप्रूवल थ्होआ। 2023 च एह् रोड अप्रूव होई, जेह्ड़ा ट्राइबल फंड्स आंदे न ओह्दे तैह्त। ओह्दे बाद परतियै बजट बनेआ, फिर न्हाड़े फंड्स अलाट होए। जेह्ड़े मेंढर दे विधायक न जावेद राणा, उं'दे कन्नै बी एह् मिले, डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी कन्नै मिले, बीजेपी दे जेह्ड़े एमएलए न इसलै रणधीर सिंह सुंदरबनी दे, उं'दे कन्नै बी मिले, लेकिन हल कोई निं होआ दा। एह् कागज तुस दिक्खी सकदे ओ, सारें गै अप्रूव कीते दे न। 474 लक्ख रपेऽ दा एह् कम्म ऐ। 3 किलोमीटर दा रोड ऐ जेह्ड़ा करमा तलाब तू थिल पाथी, पंचायत पेई चन्नी ए, चन्नी टकरोआल पौंदा जेह्ड़ा चन्नी सुंदरबनी बिच एरिया, उत्थूं दा एह् मसला ऐ। 3 किलोमीटर दा रोड ऐ। हर बारी जिसलै बारिश होंदी ऐ, एह् जेह्ड़े घर आह्लें जेह्ड़े वीडियो भेजे दा, आखा दे अस पिंड आह्ले, म्हल्ले आह्ले सारे जेह्ड़े पैसे पाइयै ते मिट्टी मंगवाने आं डंपरें कन्नै, ते ओह् सटाइयै ते चलने दे काबल कम्म बनदा ऐ। लेकिन इस रोड दी अजें धोड़ी कुसै ने सुनवाई निं कीती। जदूं बी बरखा होंदी ऐ, हून जि'यां आखा दे कल बी मिट्टी पुआई असें, ताकि बच्चें आस्तै स्कूल जाने आस्तै रस्ता बनी जा, लोकें आस्तै चली जा। 3 किलोमीटर दा रोड ऐ, पैसा सैंक्शन होआ हा 474 लक्ख रपेआ, लेकिन कम्म निं अजें धोड़ी शुरू होई सकेआ। मते सारे लोकें कोल चक्कर लाई बैठे आं, हर बारी हर बंदे कोला आश्वासन इ'यै मिलदा, बस करवाने आं। हून आखदे फंड्स है निं, ते करवाना कुत्थुआं ऐ? ते आम जनता जेह्ड़ी ऐ, ओह् इस चक्कर च फसी दी ऐ कि नमीं सरकार बनी ही ते शायद इ'यै कम्म करदी, पर इं'दे आह्ली बक्खी दा बी इ'यै कि पैसे गै निं हैन। ते एह् जेह्ड़ा मसला इत्थूं दा, एह्दे आस्तै इ'नें मते सारे लोकें गी ते लाई बैठे न चक्कर, लेकिन हल कुतै निं इं'दा बनी सकेआ। ते हून एह् बेचारे परेशान न। ओह्दे बाद च इक होर तुसें दस्सने आं, इक मुद्दा आए दा, मुद्दा निं ऐ कि गीता सप्ताह ऐ मुट्ठी मैरा अखनूर दे कोल। और उत्थै 8 अप्रैल गी भंडारा होना। अनिल शास्त्री होर इसलै सप्ताह करा दे न, जेह्ड़ा भागवत पुराण कथा ऐ, ओह् चला दी ऐ। और भागवत पुराण कथा माता वैष्णो देवी योग पीठ जेह्ड़ा ट्रस्ट ऐ, उं'दी बक्खी दा कीती जा दी ऐ। अनिल शास्त्री होर कथावाचक न। काफी संख्या च लोक उत्थै पुज्जे दे न। 2 अप्रैल कोला शुरू होए दा, 8 अप्रैल गी भंडारा ऐ। और कमेटी आह्ली बक्खी दा एह् अपील कीती गेदी ऐ साढ़े राहें कि लोकें तगर एह् गल्ल पजाई जा कि एह् इक धार्मिक कार्यक्रम जेह्ड़ा मुट्ठी मेहरा मिडल स्कूल दे कोल अखनूर च होआ दा ऐ, ते 8 अप्रैल गी काफी संख्या च लोक पुज्जन ते माता दे इस भंडारे च अपना आनियै योगदान देन, प्रसाद ग्रहण करन और इत्थै आनियै अपना आशीर्वाद बी लैन। यत्र पितरो भवन्ति मानो ते साथियो, एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम पूरा दिक्खना, लाइक करना ते शेयर जरूर करना।